Music director Sanjeev Raj. सभी कॉलेज के डीजे संजीव की तरफ से हार्दिक शुभकामनाएं। डीजे संजीव राज भंगिया ले गइल पर्वत पपसरल से ए स्वामी कौआ भंगिया ले गइल पर्वत पपसरल से कथी पीसी जी कथी घिसी जी 7352761725 घिसी जी नहीं मिली निहारल से ए स्वामी कौआ भंगिया ले गइल पर्वत पपसरल से ए स्वामी कौआ भंगिया ले गइल पर्वत पपसरल से तो कथी घिसी जी कथी पीसी जी कथी घिसी जी कथी पीसी जी नहीं मिली निहारल से ए स्वामी कौआ भंगिया ले गइल पर्वत पपसरल से। म्यूजिक डायरेक्टर संजीव राज। सभी कॉलेज के डीजे संजीव की तरफ से हार्दिक शुभकामनाएं। डिजिटल रिकॉर्डिंग स्टूडियो हाँ देवघर जाई न घुरी न संजीव राज भोला जी भांग के पाता न लहुकाता कहाँ बझोला जी हाँ ढाबुर कमरिया सब भंगिया लेके आवत होई लेके आवत होई लेके आवत होई तो देवघर जाई न घुरी आई सुनी भोला जी तो भांग के पाता न लहुकाता कहाँ बझोला जी ढाबुर कोमरिया सब भंगिया लेके आवत होई लेके आवत होई लेके आवत होई एही जानो मिली उहाँ जाके पिली गिराई न झगड़ा से ए स्वामी कौआ भंगिया ले गइल पर्वत पपसरल से ए स्वामी कौआ भंगिया ले गइल पर्वत पपसरल से। सभी कॉलेज के डीजे संजीव की तरफ से हार्दिक शुभकामनाएं। तनसा छोरी मुँह मोरी नखिसियाई जी तो हलियाई रौआ खाई मेवा मलाई जी डीजे संजीव राज समझा सारा बीबा भेजले असो सावन में असो सावन में असो सावन में तनसा छोरी मुँह मोरी नखिसियाई जी हलियाई रौआ खाई मेवा मलाई जी समझ सारा बीबा भेजले असो सावन में असो सावन में असो सावन में सौरभ ये सौरिया रतन रतन से रहेगा जाके मरला से ए स्वामी कौआ भंगिया ले गइल पर्वत पपसरल से ए स्वामी कौआ भंगिया ले गइल पर्वत पपसरल से तो कथी घिसी जी कथी पीसी जी कथी घिसी जी कथी पीसी जी नहीं मिली निहारल से
ए स्वामी कौआ भंगिया ले गयल पर्वत पर पसरल 7352761725